में पदो अथ बड़ुए सखी मोर भातार फोनवे पदो अथ बड़ुए मिले खाती नैहर के यार फोनवे पदो अथ बड़ुए मिले खाती नैहर के यार फोनवे पदो अथ बड़ुए हवे घरी बारी मोहला गत रही कि छोड़ के चली जही बूत कैसे जियब कहत रहे कि हवे घरी बारी मोहला गत रही कि छोड़ के चली जही बूत कैसे जियब कहत रहे जियावा के हाल नहीं पियावा पूछेला बड़ुए हथियार फोनवे पदो अथ बड़ुए मिले खाती नैहर के यार फोनवे पदो अथ बड़ुए मिले खाती नैहर के यार फोनवे पदो अथ बड़ुए से हमारा के जाने लन हो अपना जानो से ज्यादा गरदा अंकुश माने लन हो हाँ उतलोई कहीं से हमारा के जाने लन हो अपना जानो से ज्यादा गरदा छोटो माने लन हो हमारा सजन के कुछ ना दरकार फोनवे पदो अथ बड़ुए मिले खाती नैहर के यार फोनवे पदो अथ बड़ुए मिले खाती नैहर के यार फोनवे पदो अथ बड़ुए हरे ही आरावा न भेजे नई हरावा सखी मोर भातार फोनवे पदो अथ बड़ुए भातार फोनवे पदो अथ बड़ुए मिले खाती नैहर के यार फोनवे पदो अथ बड़ुए मिले खाती नैहर के यार फोनवे पदो अथ बड़ुए।